कहाँ भी है? परी आवा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बाहर जा। जी। आवा, बैठा बैठा बेटा बैठा। तो हर बाबूजी के घर कहाँ बा? यही शहर में। बाबूजी, माई, भाई बहन? केहू नहीं खे, बस एगो चाची बाड़िन। तू आंख में देख के बात ना करे लुका। न मतलब परी, मुराद भाई हमार बड़ भाई के जैसन बाड़न। हम इनकरे टैक्सी चलाइला। ई बहुत कुछ कइले बाड़न हमरा खातिर। हम बतावले रहनी ना। राउर बहुत शुक्रिया। आमिर, तोर किस्मत बहुत बढ़िया बा। ना तो आजकल के समय में कौन लेकी ले चाले और कौनो लेकी आंख नीचे करके बात ना करे ले। हमार काम खत्म। चलो तनी, तू लोगन से मिले खातिर आइलो नहीं, मिल लेनी। इला। परी, शुक्रिया बोला। शुक्रिया। ठीक बा, चला। तोहरा से मिल के बहुत बढ़िया लगल परी। चलो तनी। अरे हम इतना खाना बनावले बानी रउआ लोगन। असल में बहुते खाना बनावले बानी, रउआ लोगन बिना खइले चल जाई। तोहरा के देखे आइल नहीं हो, देख लेनी। आमिर, अब सब खाना हम रउए के खियाइब। तू ओकरा चलते एक दिन मर जाइबे आमिर, बर्बाद हो जाइबे। हम ओकर आंख में तोरा अंत देखले बानी। ई हम ना, हमारा एक्सपीरियंस कहता। कौनो भी बड़ा आग एगो छोट कोना से ही शुरू होखेला। ओकरा से बच के रहा। ओकरा पास जाइबा ता तोहरा केहू बचा ना पाई आमिर। शादी मुबारक होखे।